छांट बोकरियो, कोई काम ना लाग जियो। हाँ, तू बीड़ी मत पीण दे शांति हूँ। मने तो या समझ कोनी आवे भई थाने जक कुकर पड़े। मांचा पर उठो तो अठे बैठ जाओ, घरे सारो सामान खत्म हो रह्यो है। लाग जाए दिन के पहली किच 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 करने। थे काम लाग जो नी, तो मैं जमा ई काई काई कोनी करूं। और सारो काम को ही रोलो है। मेरो तो दिमाग खराब करनो कर राख्यो आदमी। अरे जीस्यूं, जीस्यूं, काम पर जीस्यूं, काल उठ जीस्यूं। जास्यो तो नी, ठीक है, आजकल काम प्यारो है, चाम कीने प्यारो कोनी। अब लाग जियो काम में। हाँ ठीक है, ठीक है, काल उठ जीस्यूं। आ गयो यहाँ कलेश। हाँ, सुत्या रहियो, काम पर ना चल जियो, थे काम पर ना जाओ नी, मने नरेगा में जाणो पड़सी। अरे क्या हम जिग जिग करे हैं, काल उठ जू ले काम पर, काल पक्को उठ जीस्यूं। काल कदे? घरे तो सामान आज खत्म हो रह्यो, टाबर सामान मांगे, रोटी मांगे, सब्जी कठू बना के दियो? हाँ ठीक है, ठीक है, ठीक है, काल पक्को उठ जू ले। काल नी, थे आज काम पर जाओ। तू एक काम कर, रोटी बना जा। रोटी? रोटी तो बनी पड़ी है, मैं पी जाऊंगी, क्यों मैं डाल के। के कर लिया रे? ले रोटी। ले आई? हाँ, बनाई पड़ी है तो मिर्च सागे। अब जाओ काम पर। चलो, जाणो ही पड़सी जना। जाणो क्यों पड़सी? रोटी तो खा ली, टिप्पणियों पड़ियो हुआ बठे कुण ले जे, पर आडा जावां। अब बन तो कहो काम करया, काम किंगो बाप को करां, किंगी दाड़ी जावां। रोटी खाईड़ी है, थोड़ो आडो जाऊं मैं। हैं? थे कुण हो? मेरो नाम है यमराज। हाँ, थाने ही डीको। यमराज जी, अठे कियां? अरे, इन्हें तो चकण आया हाँ, और आपनो के काम है? यमराज जी, के चकण आया? इनको तो लिस्ट में नाम ही कोनी। हैं? फिर तो मैं गलत एड्रेस पर आ गया। चाल फिर बठ चालां। चलो किन हो, पहले मेरलो जुगाड़ करके जाओ, ना तो मने लेके जाओ और नी जना कीं न कीं मेरी व्यवस्था करके जाओ। अरे मूर्ख है, तेरो तो लिस्ट में नाम ही कोनी, तने के धक्का ले जांगा? अरे नाम कोनी तो लिस्ट में लिखो, थारे तो हाथ में है, लिख लियो। ओ इयां नाम कोनी लिखी करे, विधि को विधान है, टेम हूं पहला किने कोनी ले जा सकां म्हे। लेके तो कोनी जा सकां। हाँ तो कीं नगदी दे के जाओ मने। अरे ऊपर पीसा पासा नगद नुगद नहीं, कीं कोनी चाले ऊपर। मेरी तो कीं व्यवस्था करके जाणी पड़ेगी थाने। अरे ओ के क्लेश गल में घल गयो। मैं तेरे खातर इतो ही कर सकां, अगर तेरा गाम में कोई बीमार होयो नी, बींगा सिर कानी खड़ गया नी, तो वो बचेगो कोनी, और अगर बींगा पैरां कानी खड़ गया, वो मरेगो कोनी। अरे एक बात और सुन ले, तेरा सिवा म्हे किने दिखां कोनी। अच्छा। अर तैं कीं आगे जिक्र कोनी करनो, ठीक है ना? अब जाओ भलाई। यमराज जी, चलो सही जगह चालां आपां। चाल। हैं? ए कुण गया? वो वरदान ही मिलियो है मने। अब तो मैं कमाई कर लेस्यूं। अब वो टिप्पणियों ले लिया, अब घरे चालां। ले, ठीक खड़ी। अरे सुणे के? हाँ? मैं कहूँ थोड़ी चाह बना बढ़िया सी। हो, प्याओ चा। के पांट कमा के ले आयो हो? अरे बावली, तू नोटां की पांट की बात करे, इसी तरकीब लेके आयो, तू फटाफट चाह बना, फिर देख आपणे नोट ही नोट सी। बनाईड़ी है चा। देसराज भाई जी की माँ बोली बीमार हो रही है, आखिरी सांसां पर है, सारो गांव पतो लियायो, थे भी जाके पतो लियाओ। अरे चाह तो पा देती पहली। कोई नी, चा फेर पी लियो, जे भी की हो गयो फेर। हाँ, तो ले ठीक है, तू टिप्पण राख, मैं आयो बाहर। हाँ। नाड़ दबगी जाबकी, एक वो बंचे नहीं। मैं तो कहूँ, आने धरतियां ले लियो। ए लाडी, रोटियां बनाईड़ी है घरे? हाँ तो बनाईड़ी है तो खा लियो, और नहीं बनाई तो बना लियो। क्यों? क्यों के बाद में भूखा रोई जा लो कोनी। हाँ, अर आने ले लो अब धरतियां, मूंज की जेवड़ी, लकड़ियां और गंगा जल। घरे पड़ी है के? बे तो कीं पड़्या है काका, कीं और मंगा लेस्यां ना है तो। हाँ तो मंगा ही ल्यो। अरे काम करो, बीपी गोली पड़ी है घरे, नहीं पड़ी है तो मंगा ल्यो। बीपी की गोली दे दादी हो जी के ठीक है? दादी ने बीपी गोली की जरूरत कोनी, पीपी की जरूरत है, मुसाणा ताईं जाणे की। थारे खातर मंगा ल्यो। कुणी बेहोश होसी, कुणी बीपी हाई होसी, कुणी चक्कर आसी, कुणी उल्टी आसी, पहले मंगा के राखो और धरत्या ले ल्यो। और लाडी खर्च खर्च की तैयारी करो, अबे ही सूझ करसो जणा होसी। बेसण बासण चोखी मंगा ल्यो, अर के बनाणो है, के नी बनाणो है, वो बिंगो सूझ राख्या, कीं पीसड़ा हाथ के मांय राख्या, खर्च भी तो करणो पड़सी। लोग तो मुंह धोए तैयार बैठे हैं, अडीकण लाग रहे हैं, कद मरे, कद नी जावे। म्हारी तो सरस्यूं और पाक री है। सरस्यूं पहले आंगो टेम आ गयो, ए पाक ग्या, सरस्यूं कद पाकसी? माऊ, ए माऊ, कीं तो बोल जा, माऊ। अरे के बोल जा बेटा, सावळी ना घणी बोली। अब तो बोल गया, इंगा बोलणा जका। ये बोल जा, बोल गया, बोल गया, बोल गया। काको जी, इयां तो ना बोलो। अरे बेटा, इयां की बियां के बोलूं हूँ? सही बात बोलूं मैं तो। थोड़ी थोड़ी धुड़कण लाग री है, नाड़ तो जब की मरी पड़ी है, कीं कोई नाड़ में। सारा गांव मिल के गया है। पूरो गांव मिल के को गयो नी, पूरो गांव देख के गयो लाडुआं ने कितने टाइम बाकी है। अरे के हो? अरे हुणो जको शौक हूँ आ गयो, तू पकड़ आं धरत्यां, ल्यो। अरे पकड़ेड़ी, मने देखण दियो थे। के देखण दियो? तू के तो बैद सुसैन है, मने देखण दियो। अरे मने ठा पड़े थे, देखण दियो मने। ले देख ले, जियाण दे तू तो। अरे ठा। के देखे तो मेरा हाथां में केड़ा कित्ता बूढ़िया गया है। एक कर देखते हैं, बता दूं कि वो 5 मिनट को मेहमान है। बस। 5 साल ताईं कोनी हाले नी, वैलिडिटी पड़ी है 5 साल की। आगे कीं कोनी है नी, आगे पक्को डोरो कर देस्यूं मैं। हाँ ताऊ जी, करो नी, जे थारूं ज्यादा ना होवे नी, तो सरस्यूं सरस्यूं बढ़े, इत्ते आंगे कीं ना होवे, इसो डोरो कर द्यो। बेटा, सरस्यूं ताईं क्यूं, आगे 5 साल ताईं कीं कोनी बिगड़े, इसो डोरो कर दूं, पण खर्चो है बेटा थोड़ो। खर्चो? चढ़ाओ चढ़ाणो पड़े, कई जकी आत्मा फिरे नी बांगे ऊपर। के खर्चो लागेगो ताऊ जी? हाँ, खर्चो तो या है, 10 किलो कणक, 5 किलो चीनी, 1 किलो चाय पत्ती और सरसों को तेल 2 किलो और 1100 रुपया नकदी। हाँ, ठीक है, वो तो मैं भी ल्या देस्यूं। अरे बेटा, किसे टूणे टोटका के चक्कर में पड़े तू? ई सामान ने छोड़, मैं कहो जको सामान तैयार कर। अरे तू पकड़ रे भाई नीचे सारा। तेरे बेचा चल दिए यार, नीचे ले ले, नीचे ले ले। यहाँ के दादी गैस पर चढ़ाड़ी है के? जे थारा विश्वास नहीं हो तो चमत्कार दिखा लूंगे। दिखा दिया चमत्कार। बात मत छोड़िया थोड़ी सी। छोड़ दिया रे, क्या तुम जरक रहे? माऊ। बेटा, के होयो? चावड़ी तो बना ले। भाई, मेरे बाहर कर क्या बैठे हो? बेटा, सामान लिया? हाँ काको जी, अभी ले आऊं मैं। ल्यो ताऊ जी, थारो वो सामान तो ल्या दियो। हाँ, वो तो थोड़ सो ही दिखा लियो है। 5 साल को कर दूंगा डोरो। कर दियो दादी को 5 साल को रिचार्ज। ल्यो भाई, आपां तो चालां, अब 5 साल मजा करो।